कर समाज देख के हम इनके बहुत अफसोस लगत है। हम इनका समाज इतना गिरल है, यानी कि सब दूर दूर में चलेगा और दूर दूर से देखे ना। आज 10 गो धर्म के माने जाए ना, भगत जगह जाए ना, मती जगह जाए ना और रोज मुक्ति देवाना, चेंगना देवाना, लेकिन दुख तकलीफ नहीं भागेला। ये बहन आज 10 साल से सुतल रहे बिछना में, कभी भी। अब हमें बता दे, हम तो पहले नहीं जानते कि सरना थे, निकाल से सरना हो जैसे पूजा भी नहीं करते, हम कहाँ जानते। तो जे समय दुख बहुत तकलीफ रहे हमारा। 10 साल हम 2003 से हम ठंडा पानी से नहा लिया, 2013 में नहा लिया हम। 10 साल हम सुतले रहते दिन रात। तो हमके क्या करते, जहाँ सुख शांति मिली गई था वही तहाँ गई हम सरना गेली। उसके बाद में मुरमा जात रही, बगल में जात रही, उहे से पूजा करते करते हम आली। और उसके बाद में हम गोहरा लगी मन में कि माँ हमके कोई जब होते हमके सच कर हम उधरे के लिए ठीक होली। से समय माँ बोलक हमके कि कोई अपन सेवा कर घर में कर कहे लगल। तो हम घर में करते करते बोलक माँ कि कोई सरना चल। तो हमारे गाँव में इतना खराब हमारे गाँव है कि लाल गाँव है कि हमारे गाँव में जब 3 साल में पहान बदली हो जाते समय में पहान जैसे जो घर में हमारे घर निकल घर में घुसलक तो घर में वो लाश निकल चौकी है, मुंडा घर घुसलक तो मुंडा घर में वो लाश निकलत रहे रोज। मतलब हर साल मतलब 3 साल में जो घर पहान मुंडा घुसत रहे से घर में लाश निकलत रहे। अभी रोज जाता है तो हमके बोले लगल कि तो सरना चढ़ रोज जाते। तो हमके कहा लगल हम जीव में दिल में सोचली कि हाँ सचे मोर जा, अगर कोई मोर जाबे तो हमके बदनामी करवाए गई हम मान में खोखली। तो फिर और माँ बोले लगला कि तो नहीं डर बेटी, हाँ लो तो ले 7 दिन ले तो सरना चढ़ गई। कहला करम कर करम कर सरना का दूसरा दिन हमके सरना चढ़ाला और बोला कि तो मीटिंग रख गाँव का कोई नहीं, गाँव में कोई मीटिंग नहीं रखे खोजत है, सब फाके फाके देखा ना भाई मन आगे देखा ना बही मन के बोला ये सब करके तो नहीं आवे ना। तो फिर हम लास्ट में हमें निकल गए पूरा गाँव में, चला मीटिंग करी चला गाँव में। हम अगर तुम सजेशन जे देबा तुम चढ़े कर देबा चाहे नहीं देबा बोल के हम गेली। उकर बाद में फिर सब आला, उकर बाद में हम बात रखली कि हमके तो सरना चढ़ालक माय और फिर का कहला पहन जे पहन है के पहनाई नहीं किसी बोला थे कि हम चढ़े भी नहीं कहबो और तो के हम रोके भी नहीं बोलबो कि तो नहीं जा नहीं बोलबो। हम कहलिए ठीक हो, पर हम तो रोक नहीं सकी ना कि हम सरना जाबो। जतरा धर्म अगुआ में है 2-3 जन के बोला रही उन्होंने कहना कि चल हम ही लोगों के साथ देवे ले। तो पहने में बोला कि तू लाल बोल नहीं चढ़े, हम कहले ओकर बाप का लाल कर नहीं है वो सरना, हमर सरना है वो हम चढ़बो तो मना नहीं कर सकी ले तो हम सरना चढ़बो, हम चढ़ के भी देखाबो कहलिए। और कुछ भी हो तो हम पहले मोर अगर तू मोरा नहीं 3 साल में मोरा एगो लाश निकलल तो हम सबसे पहले हम मरब, उकर बाद में कोई मरबे ऐसा हम बोली। तो मैंने कहना कि मरत है के सरना चढ़ेला जदी है को मरत चढ़ौला दूसरा गांव से आ नहीं ना तुमसे जनी अथी सरना चढ़ौला के बोले लगला हमके। हम कहले ठीक हो, हमके माय चढ़ाबो तब चढ़ियो, अगर गलत करबो नहीं तो हम मरबो एक मरबो। लेकिन हम 2009 में हम सरना चढ़ी और 2003 से हम सरना माय के सेवा करत थी। 2003 से सेवा कर ली और 2009 में हम सरना चढ़ली और एखन तक ले कुछ जे समय से सरना चढ़ली से समय से कोई पहाड़ ना मुड़ा घर का कोई एगो आदमी नहीं मोरे ना, सब हंसी खुशी सब कर आन धान रुपया पैसा जे हमार विरोध करत है से के मां ठहर के लगा सबसे पहले सरना चढ़ाला और सबसे पहले के हमर से पहले के भाग देला। और एखन कहे लेकिन जानलियो मियां तो के हम बहुत भूल कर लेकिन फिर भी उसना सना कर आदमी पाप दे हो नहीं जनम तू कतरू के अथी कर तो मां लेकिन एकदम बहुत दिन में पूरा पात रहूला। से चलते मां से ना डरे कि सरना में कुछ हो मोर जबो से ना डरे। आज गाँव में देखत ये स्थिति से चलते हमार दिल में लगला कि हमार जैसन बीतल रहे तैसन ई गाँव में भी बीतल थे। से ऐसन के खून खो सोचे कि हमार घर में ऐसा हो तो मोर जबो सरना चढ़ले उसन ना खो सोचे सबका घर में। आज हमार घर में कुछ ले रहे दवाई हो पति कहाँ से पैसा जुगाड़ हो जाते है, लेकिन कुछ करे ला सोचा तो इससे नहीं पूरा होते है। लेकिन अब एक हम सोची कि हम कुछ करे चाहिए नहीं तो हमारा सब चीज पूरा होगा। अब दूर का रास्ता हमारा कुछ न थे, हर समय हमके सुख शांति मिलत है, कोई जगह हमके कोई चीज का चिंता न थे, कोई जगह का खुशी न थे। जब हम एक सोचली तब एक हम गाँव के जाइबो न धरी देखबो न धरी, लेकिन हम गाँव खोजते खोजते आली समाज पर जब भूखली और आदमी के आगे बढ़ा कैसे समाज कैसे जागरूक करब आगे बढ़ा कर कैसे देखा कह के हम आली जगह। और इतने कह के और कहते आप बोलते बोलते कितने बात है एक हम खत्मो न होई अपना उतना हम गाँव कर बोल चुई है। से चलते सबको मौका मिले चाहिए उतने सा कह के जाए धर्म चाला डोंगा के गले छोड़ देला रे गले भुला गेला। चाला डोंगा के गले छोड़ देला रे गले भुला गेला। है।